हम दिवो बाळा छा, तम दिवो बाळो, दिवलेती दिवलो बळी बळी जाय, गोरू रे अंगेणा वजाळो फेलाय। सेवालाल महाराज की जय। मर्यामा याडी की जय। वसंतराव नायक की जय। योगानंद बापू की जय। काशीनाथ नायक की जय। कारण आज कार्यक्रमेर निमित्त सेनज मालम छ। हा। ये तांडेर माजी पोलीस पाटील भास्कर नाईक, सुखा नाईक राठोड आज तमेन हमेन सोडन चले गे जेन 12 दन वेगे छ। वा, वा, हावनी। मनख्या जलमेन आयच तो जायवाळो छ। हा। नवल वात छे। वा। सेवा भाया, रामराव बापू, काशीनाथ नायक। हा। असे शूरवीर योद्धा वेताणी चले गे। हा। तम हम बी ओज वाटेत जायवाळ छा। हवा। कारण ओ सेवा भायान हर्द करताणी आज एक छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। कहा तो गोरून भजनेरो, पूजनेरो सेवा त शिकाळो सेवा भाया। वा, हवा। ओन हार्द करताणी आजेर कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। आजे कटमाळे दक पडो छ। दके माईती सकेम ले जायेर ताकद देणू करन वो याडी मर्यामान, सेवा भायान अरदास करा। आजे कटमाळेर दके माई सेज ढोकसाळ नगरीर नायक नसाबी हसाबी डायसाणे तरुण लावा लस्कर हरपणी रूपेम बेटी जो कोण सेज याडी बेने, सेज अलग अलग नगरीती आहे जो कोण गोर गावण्या सेज ये कटमाळेर दके माई आज सेवेन भळगे छ। करण वो सेवा भायान हर्द करण आजेर एक छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। म तो तारो दीवानो सेवालाल रे। वा। म तो तारो दीवानो सेवालाल रे। रोमे रोमे मा भाया तारो ज नाम रे। हा। म तो केनी कोनी मानो सेवालाल रे। रोमे रोमे मा भाया तारो ज नाम रे। बापू सेवालालेना। हा। याडी मरियम्माना। वा, वा। बापू सेवालालेना, याडी मरियम्माना, मारो पहलो नमन, गुरु देवी रेना, मारो पहलो नमन, गुरु देवी रेना। बापू सेवालालेना, याडी मरियम्माना, मारो पहलो नमन, गुरु देवी रेना, मारो पहलो नमन, गुरु देवी रेना। सेवाभायान, वो नायक नेतान, अन तमेन हमेन सेन जलम दिने जकोण तमार हमार सेरज जीवते देवी देवता, हा। सेरज याडी बापेन नवळ करताणी। हवनी। पंचेर पंचायत, राजा भोजेर सभा, आपण बेटे जकोण लाखन 1.25 लाख। वा। गरुर गरु सेवाभाया, वेळा वक्ते पर आडणावा याडी मर्यामा। वा रे वा वा। सुके काटान हरोभरो कडाळो नायकडा हाजू संघ, जेन तम हम वसंतराव नायकेर नामेती वळखाछा। हा। वोच कोनी तो जना जना गोरकुळी प वगम अन्याय अत्याचार व्यो, जना गोरकुळीर काम करन चलगे जकोण आशे लाखा गोर जंगी भंगी मिठू बुक्या, अल्ला उदल, रंजा गबरू, सेवाभाया, जेता भाया। हा। सामकी याडी छोरी झलकारी दरगा नायकण हातराम बापू, काशीनाथ नायक, यो रामराव बापू सेनज हरद करताणी। हा। आज ये ढोकसाळ तांडेर नायक नसाबी हसाबी डायसाणे तरुण लावा लष्कर हरपणी रूपी बेटी जकोण सेज याडी भेने एनु सेनज हरद करण। आज ये राठोड कटमाळे दक पडो छ। हवा। ये दक पचायेर ताकद देणो करण वो सेवाभायान विनंती करताणी। करताणी चालू भजने प्रिया राम राठोड सर, ये बापूर नानक्या बेटा, एनु सामुती 101 रुपया हातभार लगाय। सेवाभाया आपणे कटमाळेन हरोभरो काढा करताणी। हा। सेनज हरद करण, आज कटमाळे दक पडो छ, आज बापून जान 12 दन वेगेच। हावा। मनख्या जलमेन आयच जायवाळो छ, काही नवल वात छे। हा। परंतु आज देखरेचा आपण बापू सारू कतरा की तांडेती आताणी आज जमा वेगेचा, बेटेचा। हावा। आज थंडी रेर बादेम बी तम हम आज बेटेचा। हा। का तू बापूनेन काहीतरी आछो काम करणगे। हाव नी। करण तम हम आज एक जाग भळगेचा। हा। तो मनख्या जलमेन आयच जायवाळो छ। हावा। परंतु जलमेती मरेताणी, हा। जतरा बी आछो काम करच। हावा। ऊज कीर्ती रूपी ठेवा ओर लार रे जावच। हाव नी। दुसरो सोबत काही आयवाळो छे। हा, हा। आज बापूनेन खेत कतरा की कमाय, हा। सोबत लेगे काई? कोनी, कोनी। कोनी। घर बांधे घर सोबत लेगे काई? कोनी। कोनी। फक्त बापूनेन किदे जकोण काम, ईज काम सोबत छ। हावा। आणि ओरोज नाम करताणी तम हम से, आज बापूर नामे तम हम एक जाग भळगेचा। हावा। तो मनख्या जलमेन आयच जायवाळोच। हा। परंतु आछो काम करन जायेर छ तोज नाम रेवाळोच। कारण, हावा। ए जलमेन आणू असे काम कर जाणू रे। वा वा। ए नाम अमर रे जाणू रा। वा भाई, वा भाई, बोला। ए समाजेमा आणू असो काम कर जाणू रे। अमर रे जाणू रा। ए जलमेन आणू असो काम कर जाणू रे, नाम अमर रे जाणू रा। अरे समाजेमा आवो असो काम कर जाऊ रे। ए जलमेन आणू असे काम कर जाऊ रे, नाम अमर रे जाऊ रे। ए, अरे काम जा कर गो सेवा रे लाला। वा भाई, वा भाई, बोला। केगो जको बोला भिया वेगे अनमोला। वा, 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 वा। अरे वसो काही तरी भिया काम कर जाणू रे। ए नाम अमर रे जाणू रे। ए समाजेमा आणू असो काम कर जाणू रे, नाम अमर रे जाणू रे। करताणी काशीनाथ सुकानायक राठोड, ये बापूर भाई, एनु सामुती 101 रुपया हातभार लगाय। सेवाभाया आपणे कटमाळेन हरोभरो काढ करताणी के लागे। हा। जलमेन आणू, वा। असे काम कर जाणू रे। हावरा। नाम अमर रे जाणू। हावनी। देखो, हा। जलमेन आयछा तो असो काम करन जावा, हा। जेणे करन नाम अमर रे जाय। वा, वा। काम ज करगो सेवा रे लाल। हा। केगो जको